से बोलो भक्तवत्सल भगवान की। जय हो। मैं हाथी ल खात हों कहिके सपनाय हों, अउ उहाँ ले उठे हों ते आय हस, तेकर सेती मैं तोला खाहूँ, तैयार हो जा। हाथी कथे, बघवा, तेहा दुर्गा माता के सवारी बघवा हे, मैं राजा के हाथी हों, अउ ते जंगल के राजा हरस। पहिली कम से कम दू झन कर दरियाफ्त करवा ले, सपना सत्य कि झूठे तेला, तेकर बाद ते मोला खाबे। सत्य कि कहि दिही, ते खाबे जी। अउ ते कोनो ल पूछे नहीं हस, एकाएक फैसला कर लेबे एके झन। त कोन ल पूछन? कोई ल होय, सियान बना के पूछ लेथन। ओतकी बेर एक ठन कोलिहा जात रहय, कोलिहा, कोलिहा जानथो नहीं, सियार। वो जात रहय। बघवा देखिस कथे, "ए कोलिहा, एती आ।" कोलिहा दौड़ा, हाथी कथे, "एती आ।" दूनों झन के बलावा ल देखिस, कोलिहा दौड़ा चल दिस। उकर भिंभोरा रहय तेमे चघ गे। "काय महाराज?" कथे। हाथी कथे, "हम तोला वार्ड पंच बनात हन, एकर सन दूनों झन मिंझर के।" "कइसे जी बघवा?" बघवा कथे, "हव, ते वार्ड पंच अस, हमर तरफ से चुन देन तोला। ते भिंभोरा म चघ जा।" ऊपर में चघ गे, दू गोड़ में अइसे करे खड़े हो गे। कोलिहा मस्त देखत रहा, वार्ड पंच बन गेंव कहिके। बघवा तीर में आगे, हाथी तीर में आगे। "अच्छा, सही तुमन मोला वार्ड पंच बनात हव?" तहन तो अइसे अइसे मेछा ल टेंथे कोलिहा। "अच्छा, क्या बात है भाई, बोलो, क्या बात है? तुम जंगल के राजा हो और तुम राजा के हाथी हो, चलो, क्या बात है?" हाथी कथे, "अइसे पंच महाराज, ये बघवा मोला खाहूँ कहिके कहत हे, त ये कइसे खा लिही? अरे सपना म सपनाय हों, अउ मैं खाहूँ कहिके कहत हे। क्यों जी बघवा? मैं हाथी खात हों कहिके सपनाय हों, उहाँ ले उठे हों, ये हाथी अइसे, त मैं एला खाहूँ नहीं, ते बता।" अब पंच सोचे लग गे, सपना सच कि कहत हों, त हाथी तीर में हे, नी बचाय। एक घांव अमरही, पच्च ले खुंदही ते चीला रोटी बन जाहूँ। अउ सपना झूठ ए कि कहत हों, त बघवा एक थपोल मारही, मर गय। अब्बड़ बेर ले अइसे अइसे करके सोचत हे। सियान मन कहीं बात ल अइसे गुना भाग कर लेथे। अइसे चुप सोचथे, तेकर बाद गोठियाथे। ये मन देखाथे गोठिया। कइसे जी? ये संगीन मामला हे बाबा, ये गांव में नी टूटे। एला तो न्यायालय में लेगे लागही। पंचायती गांव में नी हो सके, काबर बड़े बड़े राजा वाला बात हे, राजा के हाथी हे, सब ते जंगल के राजा। चलो अदालत में जाबो, गरगर गरगर। कहाँ अदालत हे? चलो न, मैं लेगत हों, बतात हों। वही दे, उहाँ दिखत हे ना कलसा अउ झंडा, बस उही मंदिर में हे, जाओ। हाथी कथे, एके झन, दुए झन नी जान भई, तहू चल। एकर का बेला बेचार रद्दा म खा दिही त, ते गवई रबे। कोलिहा कथे, मोर तबियत खराब हे, मैं नी जांव। हाथी कथे, ते रेंगे ल नी सकत हस, त ऊपर में बइठ जा ददा मोर, मैं बइठार के लेगहूं, मैं बइठ जात हों किहिस, हाथी बइठ गिस। कोलिहा ऊपर में चघ गे, अउ हाथी चलत हे। हाँ, आगू आगू बघवा चलत, पीछू पीछू हाथी, अउ ओकर ऊपर में कोलिहा चढ़े हे। ओई, अउ जीव मन ला देखे नी जंगल के, ते मन ला कहे, "ए, क्या समझते हो? वार्ड पंच, वार्ड पंच हूँ मैं।" अइसे कहा। जे पाय ते राम राम कहे। हाथी ऊपर चघे हे अउ चपरासी बरोबर बघवा रेंगत हे आगू में। ये सही में चुनाव जीत डरे होही। हाँ, बड़े भोंगा चंद मंत्री बने होही कि ता बड़े होही। सब कोई राम राम करे। मंदिर के तीर में गिस। मंदिर कोन सा मंदिर हे दाई ददा हो? शिव जी के मंदिर, शिवालय। भीतरी में महादेव विराजे हे। हाथी ल कथे, "बइठ।" बइठिस। ई मंदिर हरे, चिल्ला, वो निकलही सियान, तोर फैसला कर दिही। पुच्छ ले कूदिस अउ गए, लुका गे मंदिर के पीछू तनी, वो डारा पाना जागे रहय ते मन में, चरोटा बूटा मन तनी खुसर गे। कोलिहा, हे भोलेनाथ! हाथी पुकारिस, शंकर भगवान के डमरू बाजिस, डम डम डम। हाथी बलात हे, जल्दी निकल मालिक, जल्दी निकल। हे भोलेनाथ, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, सुन, ए नाग वाले बाबा, जय हो। हाथ में तोर त्रिशूल बिराजे, हाथ में तोर त्रिशूल बिराजे, डम डम डमरू बजाना, हे नाग वाले बाबा, हो, हे नाग वाले बाबा, सुन, हे नाग वाले बाबा। महादेव शंकर भगवान आगे। क्या बात है, आँखी कान ल मुंदेच हे। हाँ, भगवान शंकर डगडग ले कोनो ल नहीं देखे। जब भी ओकर फोटो ल ते देख ले, आधा आँखी ओकर बंद रथे अउ भगवान के ध्यान में लगे रथे। सादर जपहि अनंग राती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिनों रात भगवान के नाम में लगे रहे शंकर भगवान महादेव। कथे, का बात हे हाथी? अइसे, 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 अउ अइसे, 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 अउ अइसे, अइसे, बतइस गा। ए बघवा मोर पीछू पड़े हे, खाहूँ कहिके, सपना हों तहन ते आय हस कहिके मोला जिद करत हे। वार्ड पंच करा गेन ते ओ तोर करा लानिस महाराज, ते फैसला कर दे, सपना सच हे कि झूठ हे, तेला बता दे महादेव, तोर पाँव परत हों। हाथी रोवत कहत हे। शंकर भगवान आधा आँखी ल मुंदे हे। अब कथे, सपना तो सत्य होता है बेटा। अइसे कहि दिस जी, सपना सत्य होता है किहिस तहन तो बघवा ह उच करा पथरा में अपन नख ल टेंथे। देखे, अतका बेर ले तो मैं ह बहुत अकन झड़ डारे रहतेंव ने। ये पंचायतीच करे में रहे। सावधान! हाथी रहे तउन पीछ घुच्चा घुचाथे। हे भगवान, मैं मंदिर में आय तभो मोर कल्याण नहीं होइस। महादेव के दरबार में आय के बाद भी आज मोर रक्षा नहीं होइस, मोर प्राण नहीं बाचत हे, मैं कइसे करों भगवान कहिके पीछ घुच्चा घुचात रहय हाथी ह जी। ओतकी बेर कोलिहा आइस मंदिर में, भटकत नइ रहय ते। आँखी कान ल रमजत ले आइस अउ काय कहत हे, "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ।" "काय रे कोलिहा?" "महूँ एक ठन सपना डरेंव महाराज, बड़ा अलकरहा होगे महाराज। सपना सच हे कि झूठ हे?" वो तो अभी सत्य कह रहा है शंकर भगवान, "सपना सत्य होता है बेटा," अइसे कहत हे। हाँ, "महूँ एक ठन सपना डरेंव महाराज।" "का सपना हे रे?" "पार्वती माता सन भांवर किंजरत हों कहिके।" महादेव शंकर भगवान के तो नशा उतर गे, आँखी मुंदाय रहय ते अइसे होगे। हाँ, वो कथे, "अरे सपना झूठ होता है, सपना लबारी है, सपना सच नहीं होय।" खीर बोल वृंदावन बिहारी लाल की। जय। बघवा ला रोक दिस महादेव, "खबरदार, ए बघवा, हाथी को मत खाओ, सपना झूठ है।" ये कोलिहा अंते तंते सपना का है, सपना सत्य नहीं हो सकता है, झूठ है कि। बोल वृंदावन बिहारी लाल की। ऐसे बात। सज्जनों, आइए कथा में। कृष्ण कन्हैया मुरली मनोहर, आज ओ गरीबिन ला, ओ भक्तिन ला कतका सुंदर आशीर्वाद देत हे। तोर मनोकामना पूरा हो जाए। सुंदरी, ते चिंता मत कर, जो मांगोगे सो मिलेगा। कि मैं तोर चरण के दासी बनना चाहत हों कन्हैया, तोला स्वीकार है? तथास्तु किहिस कृष्ण कन्हैया। तब तो विश्वकर्मा जी को बुला करके, अरे महल बनवाने लगते हैं। छोटे का रे पागलपन, भजन कर राम का रे मन। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की। मिस्त्री बलइस भगवान कन्हैया। कोन से मिस्त्री ल बलइस? हाँ। अभी जाना नहीं है, भागना नहीं है घर। हाँ। तो सियान मन जात ते मन ला कहाथों, कथा पूरा सुन के, पूरा जब बंद होही ना, तेकर बाद प्रसाद लेके घर प्रस्थान करना है। अब बीच में नहीं जाना है। जैसे काकरो घर ते बनिच गे हस, कमाए बर गे हस, अउ वो मालिक ह छुट्टी नहीं दे हे, अउ आधा बीच में ते आ जाबे त तोला पूरा बनी दिही का? देथे? नहीं दे नी। तैसने ढंग के कथा कीर्तन ज्यादा से ज्यादा 2.5 घंटा या 3 घंटा के होथे ये यज्ञ। हाँ, जिंदगी कोई ठिकाना नहीं। हाँ, इहाँ जाके सुतबो, उठा दी तो ओकर मर्जी, नहीं उठे ते कतको झन सुतिन ते गए, उठबे नहीं करिन, हला जुला के देखिन तब। सुतना तो रोज है, हैं? आज जागो, जो जागेगा वो पाएगा, जो सोएगा वो खोएगा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ऐसे बात। हाँ। सज्जनों, रुकना है। एक ठन गांव में एक झन कीर्तन वाला गिस, ओकरे सेती भजन कराए जाथे जी। सीताराम ताली बजवा के काबर बजवाथे कीर्तन वाला मन? राम नाम के टिकट अपन पास हो जाए, तहां ते एमे बैठे के अधिकारी बन जाए, तोर रिजर्व हो जाथे जगह। जांच करइया यही ना टिकट वाला, वो देखही त राम नाम भजे, ओंघासी ओकर तीर में नी जाए, न ओकर मन हा घर तनी सुध नी नामे। अउ जेकर करा वो टिकट नी रही तहां बड़ा मुश्किल है, जाए नी के है, मतलब वो टिकट नी मिले रहा है, कार्ड नी बने, सील मोहर नी लगे। सीताराम भजे नहीं तहां गए। एक ठन गांव में एक झन लड़का ह उठ के जात रहा है, हाँ, ऐसे प्रवचन होत रहा है जी, महाराज आ रहा है, बड़ा सुंदर काशी जी ले आ रहा है महाराज। ओ बाजा बजवाइन तहन वो गाना गइस, सब प्रवचन शुरू होइस, आँखी मुंदा है, दर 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 सब उठ उठ के, उठ उठ के जात रहा है, एकर आँखी मुंदा रहा है। लास्ट में ऐसे करके देखथे ते एक झन बैठे रहा है। तोर पूरा गांव भर के चल दिन, तब ले ते एक झन बैठे हस मोर भाई। निमान से ते भगवान के बड़ प्रेमी होबे। तब वो का कथे, खड़े होइस, महाराज, मैं तोर कथा कीर्तन बर थोरे बैठे हंव, त कार बैठे? ते बैठे ती चद्दर ह मोर ए। कतका बेर उठबे त मैं धर के जहूं कहिके मैं देखत। हाँ? ऐसे स्थिति पैदा झन। काशी जी के विद्वान महाराज आ रहा है, आगू में बैठे रहा है छोकरा, ते ह उठ के जात रहा है। अउ पब्लिक समा है, बड़ा सुंदर ऐसे वीडियो ये चलत है। हाँ, गरियाबंद के सोनी जी के शूटिंग होवत रहा है। हाँ, उठ के जात रहिस, महाराज कथे, "बाबू, कथा ल छोड़ के जा।" "वाह, मोर दई ददा मन मोला बड़ मया करथे महाराज, मोर बिना भात साग नइ खाय, अउ मोर घरवाली घलो। त मैं तोर कथा म बइठे रहूं?" महाराज कथे, नानचुन मंतर बताइस, एला चुप्पे चाप तेहा अपन मुहाटी म पढ़ देबे, तोला पता चल जाही तोर परिवार के मन कतका चाहथे ते। हव कि ओ छोकरा लकर धकर, लकर धकर। हाँ। हाँ। रेंगे रेंगे महाराज। अरे घर के बुलउवा आए हो राम, रेंगे रेंगे महाराज। जइसे उहां पहुंचिस मुहाटी में, वो मंत्र ल किहिस, लड़का के जीव ह एमे चइक गे, ब्रह्मांड कथे ला, खोपड़ी ला। जीव, सांस चलना बंद, हाथ नारी बंद, भड़ाक ले गिर गे। घरवाली ओकर निकल के देखथे, "हई, ये या, ये वो, चिटनपोट, डोकरी डोकरा आ गे।" गांव के मन सकला गे, हाथ नारी छू के देखिन, कुछ नहीं रहा। नहीं हे किहिस तहन तो रोवई हे, छाती पीट पीट के डोकरी डोकरा रोत हे, छोकरी रोत हे। मैं का करों बेटा, तोर बदला में मैं मर जा रतेंव हीरा, मैं का करों लाला। डोकरी रोत, डोकरा रोत रहय छाती पीट पीट के, तोर बदला में मैं मर जाय रतेंव बेटा। आज ते मोला माटी देते ते फबतिस बेटा, भगवान तोर बदला में मोला लेग जाय रतिस हीरा, ते जियत रते लाला। अइसे कहि कहि के रोत रहय दाई ददा हो। ओ मई लोगन रोत रहय हे, छोकरी बहुरिया चूरी चाकी ल फेंक पटक के, अउ मइनसे देखे त अउ, तोर छइहां ला देखे बर नोहर होइसे जोड़ा, अइसे कहय गा हपटी कचारी, जतकी मइनसे देखे ततकी। हाँ, दाई मई मन रोत रही त ओमे जोड़ जोड़ के रोथे, एती रोतेच रही। ए, का करे? बाबू आय रहिसे मामी, फटफटी में पहुंचाय बर। अइसे गोठियाई घलो डारही। अउ गंगा जल घला किहिन नी। गाड़ी किराया करके आय थे। ले, इतन चाहा लान दो हो, अउ एक सेव बूंदी ला। का करी रे? अउ उहाँ के मन ला किहिन नी, कस के मन ला किहिन नी। हैं? अइसे माता मन के विचित्र महिमा, ओकरे सेती संत मन के कहना, अउ गाना बन गे, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलोक नइ पावय पार, काला बतावंव मैं नारी महिमा। सचमुच में देवता पार नइ पाय। उद्दे रोत हे, उद्दे गोठिया डारिस, अउ सरी चीज के चेत हे। हाँ, उच दिन इतना दुखिया बन जाही। अइसे आंखी कान ला छटका दिही, जाव गा डॉक्टर ला बलाव, नइ ते रोंगनसुर ला चुपरो कही। हिमराज कथे धुन रोंगनसुर। हिमराज गा। हाँ, तहन ओ दू चार झन घसरही नहीं, तहन बने चेत आ जाथे। त गोड़ लग रहा है बर हरी नहीं। आंखी कान ला छटका। अब उहाँ नहा खोर के अइस नी, तहन खाय ल बइठ गे, भात खाय ल, पतरी वाला रेंगइस नी, तहन अइसे देखतेच हे, अइसे अइसे करतेच हे। भात वाला ही तहन खाय के। एक कन फरफरहा ल देबे बाबू, लटलटहा ल झन देबे। यहाँ से बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ। विचित्र लीला मैया मन के, है ना? रोत रहय कथा में, ध्यान दा। महाराज, प्रवचन वाला महाराज पहुंच गे अउ जाके कथे, "काबर रोत हो बबा, का होगे?" "अइसे अइसे बात हे महाराज, ओकर बदला में भगवान मोला लेग जाय रतिस ते बनतिस, आज मोर एके झन लड़का रिहिस, अब रोहूं निही त काय हाँसहूं महाराज, ओकरे सेती रोत हों।" महाराज कथे, "चिंता मत करो, मैं अभी दवाई बनात हों," किहिस। अउ एक गिलास पानी मंगइस, ए दे गिलास बना दे। निकालिस अपन झोली में धरे रहय चिपटी, ओला घोर दिस। अउ घोर के कथे, "बबा, ए दवई ल ते पीबे, ए गिलास के दवई ल, तहन ते ह मर जबे, तोर बेटा ह जी जही, धर।" डोकरा कथे, "नी पियों महाराज।" त कइसे कहा, "ते जियत ते बेटा के," ओसने सब कोई रोथे त महूं रो देत रहेंव। अउ पारी आही त जाबे करबो गा, लेकिन अभी नी पियों भई। महाराज कथे, "त फेर चुप।" डोकरी रोत रहय, ओकर करा लेगिस, वहू रोत रहय उसने, "ते जियत रहते बेटा, तोर बदला में मैं मर जाय रहतेंव लाला, मैं का करों हीरा रे।" अइसे कहाथे। देख, एकरो सुरता हे नहीं, अहू ल अइसे करतेच हे, अतका चेत हे, ओती रोतेच हे। महाराज लेगिस दवई ला धर के अउ कथे, "ए सियानिन।" "का हे महाराज?" "ये दवई ल ते पी दे, एला पीबे तहन ते ह मर जबे अउ तोर बदला में तोर बेटा ह जी जही, धर।" डोकरी कथे, "नी पियों महाराज, संसार के सब कोई जइसे आना जाना लगे हे, हमर पारी आही त जाबे करबो। सज्जनो, डोकरी माता नी पीस, छोकरी रोत रहे बीच दुवार में, तेकर करा गिस हे साधु ह। डोकरी घलो चुप होगे, डोकरा चुप होगे। अब छोकरीच ह रोत रहे, ओकरे कर गिस। ये दे वो बहुरिया। काय महाराज? ये दवई ए। ते रोथस ना, ते जियत रते राजा, तोर बदला में मैं मर जाय रतेंव जोड़ी, मैं का करों हीरा कही कहत हस ना। हाँ, एला पीबे तहन ते ह मर जाबे, अउ तोर पति देव तोर घर वाला जी जाही। धर। नी पियन महाराज, हमर का एकर नहावन खोरन होही? तहान गद गंगा अपन निपटा के अपन दई घर दुख भुलाए बर जाबो, अउ एको दू महीना बइठ के देखबो, तहान अउ दूसरा बना लेबो कि। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। फेर ये दवई ल हम नी पियन बबा। साधु कथे, ये दवई ल कोई नी पियो तो ठीक है, ये दवई तो बन गे है, इसको तो पीना किसी कुछ पीना पड़ेगा, तो मैं पी लेथों भाई। कि मुंह तन टेकइस गा, तहान डोकरी, डोकरा अउ छोकरी खड़े होगे। हाँ, पी देव महाराज, तुमन तो साधु संत बने हो, जगत के कल्याण करे बर बाबा बने हो महाराज, पी देव कहाथे। हाँ, साधु रहा तोन गटगट गटगट पीस, वो कोई दवई उवई नी होय दाई ददा हो, वो काय जानथा? अतकी अकन शक्कर ल घोरे रहा पानी में। साधु पी दिस ओला। लड़का मरे मुराय थोरे रहे जी, वो तो मंत्र के द्वारा ओकर जीव ह ब्रह्मांड में चढ़े रहा। एक मंत्र मारिस, हे राम कहे कि छोकरा खड़े होगे। ओतकी बेर पूछिस, देखे रे बेटा, भगवान के कथा ला लात मार के छोड़ के अध बीच में ते तोर घर परिवार के मया म ते आत रहे, एको झन तोर बर खड़े होइन? कान भर सुने रहे गा, महाराज कान ला ओकर चालू रखे रहिस। मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जियत भर के हाय मोर, हाय मोर, जी छुटिस। ते कतको मयारू होय, राखबोन कि नी कहाय। भाई के गले गोगा ऊंचे अगोरू अब्बड़ बेर होगे। अच्छा कथे, त कोन नी आहे तुंहर संघरत रही। ये दे। चाहे मंडल होय, गरीब होय, दू हसरा होथे। हाँ, मेरा इतना परिवार है, इतना मेरा नाती नतरा है, क्या समझते हो, इतना एकड़ मेरा जमीन। हाँ, घमंड कराथे। अउ तो जी छुटही त वो मन कइसे करही जानथा? का करबे, लकड़ी सकेल ना, का करबे? भूंज, नित गड्ढा खन के पाट। कोई होय, दू ठन होथे, एक तो माटी देथे, नी ते चिता जलाथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अतका जमीन तोर साथ में नी जाय, ना राशन कार्ड साथ में नी जाय, आधार कार्ड साथ में नी जाय, ये सब इहिंचे छूट जथे। ये देहे घलो ह हमर नी होय, हमर होतिस ते ओला धर के लेगतेन, इहां भूंजे बर नी छोड़तेन। हैं? हमर का हरे? भगवान के भजन। ओकरे सेती बार-बार मैं निवेदन करत हथों, हाथ पांव जोड़ के, गा लो, भगवान के नाम भज लो, उही संगवारी, उही ह अपन। इहां ले जब जाबो त जुच्छा नी जान, उही राम नाम के सहारा रही, मजा पाबो। अउ जे राम नी भजे रही ते ह रोत रही, कहाँ के उहाँ होटल अउ भजिया खाबे? हाँ? न कोनो कर मुर्रा नी फोरे। हाँ? अउ ते कोनो कर नरवा नंदिया म कहूँ अतका मतका झिंगरी धर लूँ कबे। नइ हे उहाँ। हाँ? त उच ल खा के बन जाही का तो बीते। नइ हे, कुछ नइ हे। राम नाम ही सहारा है। त वही हमर संत मन के कहना है, भजन गाथे। हाँ, यहाँ मानस यज्ञ होथे, सब प्रवचन वाला मन गाय। अब आप सब सुने हो, ताली बजा के सब कोई गाओ। का चीज हमर ए? राम ह हमर ए, हैं? अउ हमर किरवार करने वाला ओ हरे। त तो भजन में गाथे, हम राम जी के राम जी हमारे हैं, हम राम जी के राम जी हमारे हैं। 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 भक्तवत्सल भगवान की जय हो। कथा में आओ। आज कृष्ण कन्हैया मुरली मनोहर मिस्त्री बला डरिस, गरीबिन के घर बनवाए बर। वो फोटकहिन रिहिस ना, तेला सुंदरी बना दिस, त ओकर घर ला घलो बनवा दे। कहाँ ले मिस्त्री बलइस जानथो? देवलोक ले। अइसे मिस्त्री ए, जे हा एको कनी पइसा नी ले, न ओकर बर सिरमिट लागे, न रेती लागे, न ईंटा लागे, न छड़ लागे। अइसे कोई मिस्त्री हे का? नहीं। इहाँ, अउ उहाँ देवलोक में हावे, पाका दाढ़ी वाला डोकरा, विश्वकर्मा मिस्त्री कथे। ये तक विश्वकर्मा बइठथे नहीं, गणेश पक्ष में राजमिस्त्री मन मिल के बइठारथे विश्वकर्मा भगवान, एक दिन के बइठारथे। ओला बलइस, राजमहल बना दे सतखंडा किस। डोकरा हे, एक, दो, त्री, 50, दो, मेरी। इहाँ निकलिस अंजोर, झम ले बन के तैयार हो। 2 मिनट नहीं लागिस, सब घर बन गे। अउ ते अउ इहाँ के रहोइया मिस्त्री मन ल ते जोड़वाबे त ईंटा अउ सरी चीज ल ते डोहार दे। त एक झन अमरइया रही, एक झन गिलाव बनइया रही, त वो ले दे के एक लाइन कहूँ जोड़िस, तहन फेर गोली झूले, फेर एक लाइन जोड़िस, त फेर अइसे गोली झूले। आधा जुआर तो ओकर गोली झुलई म गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नहीं, तब कस के पइसा बन जात नहीं, सामान ले जादा मिस्त्री के पइसा बन जाथे। हमर गांव तनी बात बतात भाई, अब एती के मिस्त्री मन एक दिन में जोड़ देत होही, वो अलग बात। अउ काबर एला अइसे करथो जी? टेड़गा झन होय, फोटका झन होय कहि के गा, अइसे कथे। हाँ, हमरे घर ला मैं बनवाए ता, उसने झुला झुला के जोड़ी। अउ उहाँ ल तहान सब चीज हो गे ने, सेंटिंग खुली तहान हथौड़ी धर के, छीनी धर के भिड़े रे, ठक कर, ठक कर। कइसे करथो जी का? फोटका मन ला छोलाथन। त टेड़गा फोटका झन होय कहि के तो तुम गोली झुलाए का? अउ काय फोटका हे रे? अच्छा, तुमन ठक ठक के रोजी ले लेथो। हैं? बड़ा विचित्र हे नी। एक दिन के नहीं, दू तीन दिन ले धर डारथे उ फोटका छोलई। अउ वो फोटका ल कोन करे? अपने अपन होय, अपने तो जोड़े हे का? त ओला चमुंदर नहीं बनातिस? त एक दिन अउ छीनी ठेस ठेस के ओ दिन के रोजी पाबो, सांझ किन पीबो कहि के, अइसे अइसे हमर गाँव तनी। बोल वृंदावन बिहारी लाल की। सज्जनों, विश्वकर्मा महाराज जोन द्वारका नगरी ला बनाए, ओ मिस्त्री गरीबिन के घर ला सतखंडा म राजमहल बना दिस, भगवान के आर्डर। कन्हैया ओ गरीबिन ला लेके आइस भैया साथ में। गांव के मन दर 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 आत हे, ओ हो भगवान आगे, ये कोन ए लक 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 दिखत हे, ये कोन ए? तुहरे गांव के बेटी मई ए, एला देख के चक्कर मत खाव। ये फोटकहिन हरे, जेला देख के तुमन घिनियाव। अउ लइका मन हा गिट्टी पथरा धर के मारे। आज एकर कायाकल्प कर दे हों कि। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। ओ गांव के मन सब जुट गे। कन्हैया कथे, देखो भैया, गांव में काम बुता चलत हे, काम बुता भी बंद कर दो, मैं जबान दे डारे हों, ये गरीबिन के उद्धार करना हे, एकर कहना हे मैं तोर चरण के दासी रहूं कहि के। तब मोर तो बाना हे, भक्त जोन चाही, मैं ओकर बर तैयार हों। भगवान अपन भगत के बात ला नी काट सके, अपन भगत के लिए अपन नाक कान कटाए बर तैयार हो जाथे परमात्मा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। हाँ। अर्जुन ओकर भक्त रिहिस। अर्जुन श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण जपे। एक दिन सोहदरा रेवत पहाड़ में गिस, अइसे फूल में अर्जुन के माथा ल मार दिस, धुरिया ल फेंक के। अर्जुन आँखी ल मुंदे रहय ते अइसे देख पारिस। सोहदरा ल देखिस त ओहो, बड़ सुंदर हे। कृष्ण भगवान के जपई छूट गे, ओहो, बड़ सुंदर हे। काली आय रहिस ते आ जतिस, ओहो, काली आय रहिस ते आ जतिस। भजन ओकर उसने होगे। कृष्ण कन्हैया आइस, का कथस अर्जुन? तथास्तु। तोर मनोकामना पूरा हो। केशव, काली आय रहिते मोला मिल जतिस, ओकर बिना तोर नाम जपई नी होत हे। ते चिंता मत कर, मोर रथ ला छोड़ देहूं, तोर मनोकामना पूरा होही, उही रथ में चघ के चल दूहू। वो अही कुमारी ह किहिस, ले। अब कोन ए वो ह जानथा? सुहद्रा, मने कृष्ण भगवान के ओकर बहिनी। अपन भगत के लिए अतका वो अपन हृदय ला साफ रखथे कि घर में ओकर इज्जत के सवाल रहिस नी, नाक। कृष्ण रथ छोड़े, अउ कृष्ण के बहिनी, अउ वो भगत ला काय कहा, रथ में बइठ के चल दूहू, जा। त फदित्ता काकर होही? कृष्ण के होही नी। तो भगवान अपने भक्त के लिए अपना नाक कान कटाने के लिए भी तैयार हो जाते हैं, लेकिन भक्त को प्रसन्न रखते हैं। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अइसे हे परमात्मा दयालु, हृदय साफ, निर्मल वाला। आज गांव के मन सब कोई आय रहय, तेला कथे, देखो भइया, ये गरीबिन के मनोकामना मोला पूरा करना हे, तेकर सेती मैं इहां दूल्हा बनहूं, अउ ये बनही दुल्हिन किहिस। बोलो शंकर भगवान की। जय। हाँ? देखो, भक्त के लिए कितना हद तक के जा सकते हैं भगवान। भक्त और भगवान के कथा अपरंपार हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, इस बात। सज्जनों, कृष्ण कन्हैया मुरली मनोहर, सुंदर रचना रचे भाई, रचना रचे सिया राम। योग माया से मंडप बनवाए, सब देव सभा आए, देव सभा आए। कान्हा कन्हैया नंद लाला, मुरली वाला, कैसे बजाई मुरली, मुरलिया जादू। जादू भरी, जादू भरी, जादू भरी सखी, जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, मुरली वाला, कैसी बजाई मुरली, मुरलिया जादू भरी। कृष्ण कन्हैया मुरली मनोहर, बांके बिहारी गोविंद। ओहो, देवलोक से देवता मन ला आवाहन करिस, तहां रूप बदल बदल के सब कोई उहां सेवा में लग गे जी। मंडप सज गे, बड़ा जोरदार। अरे राम, राम, राम। कन्हैया, केशव, माधव, गोविंद, सब कोई भजन गाओ, सब कोई अपन मुखारबिंद से सुस्ती दूर हो जाही। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। बहुत गाओ ना जी, चलो। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, अपने जीवन की मुक्ति बनाते चलो। देखना इंद्रियों की न घोड़े भगे, हो रात दिन इनको संयम की छोड़े पड़े। कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। बड़ा जोरदार। राजकुमारी बन गे वो फोटकहीन। महल बने हे तेकर अंगना में तुलसी चौरा। ये दे देख, ये दे माता देवाला के आघू में का हे? तुलसी चौरा। हिंदू के मंदिर हे। कतको बड़ ते घर बना ले, वो घर में कहूं तुलसी चौरा नहीं हे, ते वोला मकान में गिनती नहीं लाए गे हे। शास्त्र के आधार पे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अउ नानचुन कुरिया हे, लेकिन उहाँ कहूँ तुलसी बिरवा हे, त ओला घर में गिनती करे गे। हनुमान जी बजरंग बली लंका में गिस, आप सब रामायणी का, लंका नगरी में गिस, सोने सोन के महल लंका, रावण के। देखिस मंदिर मंदिर पति कर सोधा, देखेव जहाँ तहाँ अगनित जोधा। गयव दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सो नाही। सयन किए देखा कपि तेही, अउ मंदिर महु न दीख बैदेही। भवन एक तहाँ दीख सुहावा, हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय। नव तुलसी के वृंद तहाँ, अउ देख हरष कपिराय। लखन सिया रामचंद्र की जय। विभीषण घर तुलसी चौरा रहिस, ओला देखिस खुश हो गे। दिमाग खराब होइस, हनुमान जी कथे, "ये गांव ल भूंजे के लइक।" अउ सही में लंका पूरा जल के राख हो गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। लंका जल गे अउ विभीषण के घर बांच गे। काबर बांचिस जानथा? ध्यान दो कथा में। तुलसी चौरा रहिस, तेकर सेती। काकर घर तुलसी चौरा नहीं हे, कोनो हाथ उठाव। सब घर हे ना? ये तो आदर्श गांव हे। डूमर पानी पावन धरा, जिहाँ मानस यज्ञ होथे, संत मन के आगमन होथे, कथा कीर्तन होथे। यहाँ दे कतका मेड़ पार सब ल नहक के आ, रद्दा नहीं ताले। कतका सुंदर बात। तुलसी के सम्मान करना जरूरी हे। वही तुलसी ह भगवान के आसन ए, सालिकराम बन के श्री हरि नारायण विष्णु ह ओकरे खाल्हे में बइठे रथे भइया। हाँ? प्रेम से बोलो सालिकराम भगवान की जय हो। एक दिन के बात, बात परे म बात निकल जाथे, गोठियाए लगथे, ध्यान दो। बादशाह अकबर अउ बीरबल दूनों झन घूमे बर निकलिन खेत तनी। कते धान मन में माइट मारत हे रे, कतका में दवई छिताय, अउ कतका में भूरा माहुर लगे के संभावना हे, अइसे चेक करे बर जात रहय दाई ददा। हाँ, काय सीत चुहत हे गा? हाँ, सीत ह चुहबे करही, काबर वो ह वाटर प्रूफ नहीं होय, नहीं हे, झिल्ली नहीं लगे, कपड़ा हे। एक कनी घुस जाओ, ओकर दोना हे ते करे ले। एक कनी अइसे। ध्यान दो, आगू आगू बीरबल चलत हे अउ पीछू पीछू बादशाह अकबर। हाँ, रेंगत हे, मोर तनी देखत रहा। मनु कर तनी देखत हे। उठाथस का दाई? हाँ। कथा म ध्यान दा। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय। बादशाह पीछू में हे अकबर, अउ आगू आगू बीरबल चलत हे। तुलसी के बिरवा लाइन से जागे रहय गा। हाँ, ये करा एक ठन, वहा करा एक ठन, वहा करा एक ठन। देखिस बीरबल हा हिंदू हे, पाँव परत हे, जय तुलसी महारानी। अउ नाहकिस, राजा रहय तउन देखिस ते कथे, मेरे मंत्री होकर के छोटे छोटे पेड़ पौधा को, ये घास फूस को प्रणाम करता है रे, ये कैसा है रे? टप ले धरिस, अउ नी लागे मोला। हाँ, ता, मैं वो पियकड़ू नी हँव। ता, मोला पीना होय त मैं गरम पानी पीहूँ। काबर ठंडा के पानी में चम ले टोंटा ह बइठ जाही, सीट ले हो जाहूँ। तुलसी ल उखानिस अउ फेंक दिस जी। बीरबल ओ पार नहकिस, ओ पार अउ जागे रहय, वहू ल पाँव परिस, जय, जय तुलसी माता। वहू ल उखानिस, राजा फेंक दिस। राजा उखान के फेंकत जाय, बीरबल अइसे लहुट के देख पारिस। रा रे राजा, मोर देवी देवता के ते अपमान करे, तुलसी ल ते उखान के फेंक दे, मैं पाँव परत हों, तोला सोचना चाहिए। मने मन में कहाथे, जोर से नी किहिस, मने मन में, आज तेरा मैं मजा बताता हूँ किहिस। बोलो शंकर भगवान की। अउ कइसे करिस? रेंगत रेंगत गिस, ओ पार लटलट ले केवांछ फरे रहय। केवांछ, केवांछ फर जानथो? लटलट ले फरे रहय केवांछ। बीरबल गिस गिस अउ वो केवांछ ला, उ करे ल, केवांछ करे ल पाँव परत। जय महाराज। अउ उहाँ पाँव पर के कूद दिस। वो तो राजा के आदत रहय जी, जेला जेला ये पाँव परे तेला टप ले धरे, वो उखाने, वो फेंके। हाँ, केवाच ला पाँव पर के कूद दिस। राजा वो उखानत उखानत तई सब केवाच कर धरिस, सब झिकिस, हाँ, हलइस। ओ केवाच लट लट ले फरे रहय, उड़इस। शुरू, हाँ, जब खजवइस नहीं, हाँ, जब शुरू होय, अरे खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई। ये इधर भी होता है, उधर भी होता है, खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली। जो शुरू होइस, बचाओ कहेगा, बचाओ, ये दादा, ए बीरबल, मैं नी बाँचों, भारी खजवात हे, अरे दादा रे, वो घुंडे, बीरबल अइस अउ का कथे, ते गोबर ल चुपर, गोबर ल चुपरा डरिस, तब ले नी मेटात रहय, हाय, अब्बड़ खजवात हे, कइसे करों? मोर देवी देवता के अपमान करे ते ह राजा, तुलसी ल उखान के फेंकेस नहीं। हाँ? अब ते हा ओकर पूजा करबे, तब ते बाँचबे, नहीं ते मरबे। अइसे कि राजा मुसलमान रहय वो बादशाह। तोर हाथ जोड़ के कहत हों, राजमहल के आघू में तुलसी चौरा बनवाहूँ अउ मैं रोज ओमे एक लोटा पानी रुकहूँ, पाँव परहूँ, मोला बचा ले ददा। तब फेर ओला नहवाइस गोबर ला अच्छा चुपरा चुपरा के, तब केवाच के खजरी ह गिस। हाँ, घर में जाके ठंडा तेल ल लगइस राजा, हाय, हाय कहत रहय। ओती तुरंत मिस्त्री मन ल कथे, "जाव रे, जल्दी तुलसी चौरा बना दुहू रे, अउ ओमे जगाए रहू, हैं, अउ बनही तहन मोला बताहू, मैं आजेच ले पानी रुकहूँ किहिस का।" हाँ, अउ वो ह रोज के पानी रुकोय अउ पाँव परे। मोरो निवेदन हे। ज्यादा नहीं, ज्यादा भक्ति नहीं करना हे काम बुता ल छोड़ के। नहा खोर के या तुलसी चौरा हे, एक लोटा पानी रुको दे, जय भगवान। पाँव पर ले, पाँच घांव सीताराम सीताराम भज ले, तोर काम में जा ना जी, बासी खाय अउ निकल जा काम में। सांझ कुन आथस, दिया बत्ती होथे, भगवान के पाँव पर ले, पाँच घांव राम नाम ले ले, भोजन कर, सुत जा। टीवी देखना, टीवी देख। अतका काम जे नित पति करत हे, वो भगवान के परम भक्त हे। देव ऋषि नारद, देव ऋषि नारद ला घमंड हो गे रहय। हैं? कइसे घमंड? 24 घंटा नारायण नारायण में भजत रथों। हाँ, भगवान विष्णु कर गिस, अउ का कथे, "प्रभु, ये संसार में सबले बड़े भगत कोन हरे?" हाँ। काबर? नारद पूछत रहय, काबर पूछत रहय बता? ते हरस किके कही किके। भगवान विष्णु ह अंते ल देख लिस अउ का कथे, "वो तो डूमार पानी में रथे, मोर बड़े भगत ह।" अइसे? त चल न देखाबे। रूप बदल के दुनों झन आगे नारद जी सन में कृष्ण कन्हैया। हाँ, नारायण भगवान। किसान रहय, सुत के उठिस, "हे राम, हे भगवान।" मुखारी दतोन करिस, बासी खइस, नांगर धरिस, बइला मन ल ढिली चलते बनिस। खेत चल दिन, एमन दुनों झन ओकर पीछू पीछू चुप्पे सपट के देखत हे, नांगर जोतिस, बेरा खोत ले ढिल के अइस, नहा खोरिस, अउ घर में गिस, "हे राम, हे भगवान।" खइस पीस, अउ उहाँ ले सुत गे। देव ऋषि नारद कथे, "दू गांव भर के, अउ एला बड़े किके हे।" कइसे महाराज, कते हरे भगत? रहा न भाई, मैं बताहूं, चल एकन घर। एक ठन कटोरा म तेल ल भर दिस दाई ददा, टिप टिप ले। अउ तेल ल भर के देव ऋषि नारद ल कथे, "एला धर।" कइसे करहूं? हमर गांव ल गोलवार गिंजर के आ। हाँ। अउ श्री कृष्ण, एमे के तेल ह एको कनी टपकना नी चाहिए। कोन कहाथे? श्री कृष्ण कन्हैया। एको बूंद भी एम झन चुहाबे, अउ जा पूरा गांव ल घूम के आ। हव किहिस। धरिस कटोरा, लटपट रेंगत हे वो। छलके झन, छलके झन, छलके झन कहिके। लटपट अब्बड़ बेर में गांव ल गिंजर के आइस देव ऋषि नारद ह, दाई ददा हो। कृष्ण भगवान कथे, "एको बूंद टपके हे का?" "नी टपके हे गा, मैं देखतेच हों, कोई जगह नी गिरे।" अतका के घुमत ले ते के घांव भगवान के नाव ले हस देवर्षि? देव ऋषि नारद कथे, "मैं कतका बेर भगवान के नाव लेतेंव गा, मैं तो वो तेले के देखई में रहेंव, वो चुहे झन कहिके, कतका बेर भगवान के नाव लेतेंव।" त तो नानचुन कटोरा ल धरा देंव, ततके म तोर नाव लेवई ह बंद हो गे। वो किसान अपन पूरा परिवार के भार भरोसा ले हे, पालन पोषण करत हे, अतका खेती किसानी करत हे, बनी भूती करत हे, सब काम बुता करत हे, एकर बाद भी सुबह शाम भगवान के दो नाम लेत हे, त उही ह मोर सबले बड़े भगत हे। देव ऋषि नारद ल घमंड रिहिस ते चूर होगे। ओला घमंड रहय कि मैं बड़े भगत हों, 24 घंटा नारायण नारायण कहिके घूमत रथों। अइसे कहिके ओला घमंड रिहिस, ओ घमंड ला टोर दिस भगवान गर्वहारी। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। चलो ताली बजा के सबको गाना है। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा। कहीं तो मिलेंगे ओ बांके बिहारी, चरण शीश उनका नवाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर, हरि बोल। बना के हृदय में हम प्रेम मंदिर, निस दिन वो झूला झुलाते रहेंगे।